सब देखने और सुनने वालों की खिदमत में मोहब्बत भरा सलाम। एक वीडियो आज नज़र से गुजरी, हमारे पास मौजूद है एक बच्ची की। और ये बड़ी तकलीफ दह बात है कि जो बच्चे या बच्चियां स्कूलों में पढ़ने जाती हैं, उनके लिए ऐसी मुश्किलात मजहबी लिहाज से बनाई जा रही हैं जो नहायत तकलीफ दह। इस बच्ची का इंटरव्यू मैंने सुना, मुख्तसर सा था। और उसकी वालदा उससे पूछ रही थी कि क्या हुआ स्कूल में, तो वो कहने लगी कि मुझे वहाँ जो स्कूल की लड़कियां हैं वो कहती हैं कि अपना मज़हब चेंज करो। और वो बता रही थी क्योंकि ये मसीह बरादरी से इनका तल्लक है, तो वरना हम आपको स्कूल से निकाल दें। जब माँ ने कहा कि आपने ये बात अपने टीचर को बताई, तो वो कहने लगी हाँ, मैंने टीचर को बताई ये बात। और टीचर ने ये कहा कि अगर आपने ये बात घर जाके बताई तो मैं आपको स्कूल से निकाल दूँ। और वहाँ पे जो दूसरे बच्चे हैं, वो ऐसी बच्चियों को प्रेशर में लाना चाहते हैं कि अगर आप मुसलमान हो जाएंगी तो हमारे साथ पढ़ सकती हैं, वरना हम आपके साथ बैठना भी पसंद नहीं करते। ये बड़ा एक अहम सवाल है। और सरकारी स्कूलों में, जहाँ पे आप सबके इल्म में है, सरकारी स्कूल का मतलब तो यही होता है कि सबका स्कूल है, कोई भी जाके वहाँ पे पढ़ सकता है। वहाँ पे ये मुश्किलात है इस वक्त। और वहाँ पे जो आपको भी पता है, किताबें या कापियाँ या तालीम दी जा रही है, उसमें तब्दीली कितनी ज़्यादा की हुई। और फिर कई स्कूलों से हमारे पास ये रिपोर्ट है कि वहाँ पे ख़त्म नबूवत के नारे लगवाए जाते हैं बच्चों के ज़रिए, बच्चों के ब्रेन वॉश किए जाते हैं। उनके लिए वहाँ पे बाकायदा तौर पर ऐसे उलमा जो हैं, वो ऐसा मवाद तैयार करते हैं कि मजहबी तौर पर उनके दिलों में नफ़रत पैदा की जाए। ये बड़े ख़तरनाक हालात पाकिस्तान में होते जा रहे हैं, क्योंकि जब आप नई नस्ल के दिलों में ये चीज़ें डाल देंगे, तो मेरा ख़्याल है कि जब जैसे-जैसे वो बड़े होंगे, वो मुल्क के लिए, वो उन लोगों के लिए मुश्किल पैदा कर देंगे, जो दूसरे मज़हब से वहाँ पे तल्लुक़ रखते हैं। पाकिस्तान के हालात तब्दील करने में उलमा ने जो किरदार अदा किया, वो तो है ही, लेकिन जो टीचर अब कर रहे हैं, वो भी किसी से कम नहीं। ये बड़े मैंने जब ये वीडियो देखी, तो बड़े दुःख के साथ आपको बता रहा हूँ कि वो बच्ची बड़ी तकलीफ़ में थी। तस्वीर भी लगाएँगे उसकी, ताकि शायद कोई उसकी, वो यही कह रही थी कि ये वीडियो शायद कोई लोग देखे, कोई गवर्नमेंट के लोग देखे, मगर उनको क्या पता कि गवर्नमेंट के लोग जो हैं, वो वैसे ही फ़ारिग हो चुके हैं, वैसे ही उनके पल्ले कुछ भी नहीं। तो ये स्कूलों में जो हालात बना दिए गए हैं पाकिस्तान के, वो बहुत ही आने वाले दिनों में आपके लिए मुश्किलात पैदा करेगी। इतनी आसान ज़िंदगी नहीं रहेगी। ये नहीं कि इनकी, किसी की भी नहीं रहेगी। गलत इस्लाम की वहाँ पे तालीमात दी जा रही हैं, गलत रंग में उसे पेश किया जा रहा है। जो हकीकत है, वो बयान नहीं की जा रही। अगर किसी ने इस्लामी तारीख पढ़ी हो, तो वो फिर ही हकीकत बयान कर सकता है। मगर क्योंकि किसी ने इस तरफ तवज्जो नहीं दी, हर एक को विरासत में इस्लाम मिला हुआ है, किसी ने उस पे रिसर्च नहीं की, किसी ने नहीं उसके कभी कोई किताब खोल के देखी, ना किसी के पास इतना टाइम है। हर लड़की, लड़का, बड़ा, छोटा मोबाइल हाथ में है, सब टिकटॉक पे लगे हुए हैं, सब सोशल मीडिया पे लगे हुए हैं। लेकिन जो इस्लामी तालीमात है, वो सीखी नहीं, मगर अपने जो दिमाग है उसके मुताबिक इस्लाम नाफिज़ करना चाहते हैं। उलमा ने जो किरदार अदा किया, जो सियासतदानों ने किया, जो इदारों में किया गया, जो स्कूलों में अब हो रहा है, आने वाले दिनों में यहाँ पे आप किस तरह अपने बच्चों को भेजेंगे स्कूलों में? ये नहीं कि सिर्फ मसीह बरादरी को वहाँ पे मुश्किलात है, अहमदी बच्चे हैं, उनके लिए मुश्किलात। उनके लिए भी कहते हैं जी इनके साथ नहीं बैठना, इनके साथ खाना नहीं, इनके साथ पीना नहीं। इसी तरह और भी जो लोग हैं, उनके साथ भी यही मामलात चलते, क्योंकि आहिस्ता-आहिस्ता जिस तरफ कौम को, जिस तरफ छोटे बच्चों को आपने तंग दिमाग की तरफ ले गए हैं, उनकी सोच को महदूद कर दिया है, वो सोच वहीं तक रहेगी। ये एक बच्ची का मामला नहीं, आए दिन वहाँ पे इस तरह के मामलात होते हैं। यानी कि पंजाब में, सिंध में भी होते हैं। हिंदू मज़हब से तल्लुक़ रखने वाले लोग भी हैं, उनके साथ भी ये मुश्किलात होती हैं। वो भी आपको मैं कई प्रोग्राम में बता चुका कि उनकी लड़कियों को मजबूर किया जाता है, अब इस्लाम कबूल कर लें। तो यहीं से वो चीज़ें फिर बुनियाद बनती हैं, जो झूठे केसों की आपको हम आए दिन बताते रहते हैं कि मज़हबी तौर पर जिसने मज़हब की तौहीन की, अब वहाँ पे, अब ये तो बहुत छोटी बच्ची है, मगर कोई महफूज़ नहीं है। इस छोटी बच्ची को बहाना बना के बड़ों तक
پھر FIR درج کرا دی جاتی ہے ان کو پریشان کرنے کے لیے کہ آپ نے گھروں میں ترویج یہ کی یا وہ کی گی۔ اب ایک مسیح بچی ہے، فرض کرے کہ 12-14 سال کی، 13 سال کی، اس کو آپ مجبور کر رہے ہیں، اور جو بچے مجبور کر رہے ہیں وہ اپنے دماغ سے نہیں چلتے، وہ گھروں میں ایسی ان کے لیے باتیں ہوتی ہوں گی، ایسی ٹیچر باتیں بتاتے ہوں گے جس کی وجہ سے وہ جا کے ان بچیوں کے اور بچوں کے لیے پریشانی پیدا کرتے۔ جس ملک میں آپ اپنے اسکول میں جا کے آرام سے نہیں پڑھ سکتے، اب اس کی ماں یہ کہہ رہی تھی کہ وہاں پہ آپ پڑھنے جاتے ہو کہ وہ یہ مذہبی نفرت کی باتیں کرتے، آئے دن وہاں پہ کرسچن برادری ہے، احمدی ہیں، دوسرے لوگ ہیں، کئی دفعہ ان کے گھروں کو جلا دیا جاتا ہے۔ یہ چھوٹے چھوٹے بہانے ڈھونڈتے ہیں یہ لوگ، فتوے جاری کر دیتے ہیں، پھر ان لوگوں کے لیے مشکلات پیدا ہوتی ہیں۔ مجھے لوگ کامنٹس میں لکھتے ہیں، کل بھی لکھ رہے تھے، وہ بھی جو بات حقیقت ہے، جو سچ ہے، اس پہ آواز اٹھانی چاہیے۔ کئی ایسے واقعات آئے دن ہوتے ہیں مسیح برادری کے ساتھ بھی، ان کی خواتین کے ساتھ بھی ظلم و ستم کی داستانیں نئی سے نئی جو ہے وہ ہمارے سامنے آتی رہتی، مگر گورنمنٹ اس طرح توجہ نہیں دے رہی، کوئی ادارہ توجہ نہیں دے رہا۔ اور اگر آپ کے یہ بچے اسکولوں میں ایسی نفرت والی تعلیم حاصل کریں گے تو اس کے بعد کیا ہوگا، یہ میرا خیال ہے اندازہ لگانا اتنا مشکل نہیں ہے۔ آپ کو بھی پتہ ہے جس طرح ہمارے وہاں پہ مدرسوں میں، وہاں پہ دوسری جگہوں پہ مذہبی نفرت کی اس وقت جو آگ لگی ہوئی ہے اسے آگ ہی کہہ سکتے، ہر جگہ پہ، دیواروں پہ۔ آج بھی میں دیکھ رہا تھا کسی دیوار پہ طریق لبیک علیہ یہ لکھے ہیں، کسی جگہ پہ پابندی لگ گئی ہے، کسی نے مٹا دی ہے، کبھی چرچ پہ لکھا ہے کچھ، اگر انہوں نے مٹانا ہے تو ان کے اوپر توہین مذہب لگ جائے گی۔ آگے پولیس والے بھی جاہل بیٹھے ہوئے ہیں، ان میں بھی عقل موت نہیں ہے، وہ بھی سر میرا نیچے پھینک کے لکھتے جاتے، کوئی آپ سوال نہیں کرتے۔ جو ہے وہ کہتے جی ہماری جان چھوٹ جائے، ادارے ہیں وہ کہتے ہماری جان چھوٹ جائے، جج ہے وہ کہتا میرے پلے نہ یہ پڑ جائیں، وکیل ہے وہ آپ کو نہیں ملے گا۔ تو یہ ملک جس طرف آپ لے گئے ہیں، اینڈ اس کا تباہی ہے۔ میں آپ کو بالکل واضح طور پہ بتا دیتا، آپ دیکھ لیں آئے دن آپ کے پاس کوئی ایسی چیز نہیں جس سے آپ کہے کہ ہم عوام کی خدمت کر رہے ہیں۔ یہ سیلاب آیا، آج بھی لوگ رو رہے تھے کہ ہمارے بچے جو ہیں وہ پتہ نہیں کس حالت میں ہیں، بھوک پیاس کس طرح وہ زندگی گزار رہے ہیں، لوگوں کا بیڑا غرق ہو گیا۔ حکمران جو ہیں وہ اپنی پکنک میں وہاں پہ جو سیلاب کا دورہ کرنے جاتے ہیں وہ بھی بڑا چشمہ لگا کے، وہ بھی بڑے بن ٹھن کے جاتے ہیں، بتاتے ہیں کہ ہم آپ کے جو مالک آئے ہیں اور آپ نے ہماری خدمت کے لیے آگے پیچھے دوڑ لگا دے، بس جاتے یہی ہیں کہ ہم آپ کی ہیلپ کریں گے، تو ہیلپ وہ کر رہے ہوتے ہیں۔ میں کئی دفعہ کہتا ہوں کہ یہ جو آپ کے اس وقت فرعون ہے، ان کو یہ غریب عوام پال رہی ہے، اوپر سے ان کا دھیان کدھر جائے گا، یہ مذہب کی طرف سے ہم نے کتنا نقصان اٹھایا، وہ مذہب کے مطابق نہ چل سکے۔ پارلیمنٹ ہے وہاں پہ اپنے ان کے لڑائی جھگڑے نہیں ختم ہوتے، انہوں نے کسی دوسرے مذہب کی کیا بات کر، اگر کوئی کر بھی دے تو سارے اکٹھے ہو کے آ جاتے۔ یہ حالت کر دی گئی ہے وہاں پہ، انسانی حقوق کی تنظیمیں ہیں وہ بے بس ہو چکی ہیں، ہر چیز بے بس کر دی گئی، لوگ وطن چھوڑنے پہ مجبور ہو رہے ہیں، کاروبار ہے، بزنس ہے، کئی ایسے ممالک میں لوگ چلے گئے بیچارے جہاں پہ بڑی مشکل کی زندگی گزار رہے ہیں۔ میں ابھی 2 دن پہلے نیپال کے اوپر پروگرام کر کے ہٹا ہوں، 350 احمدی وہاں پہ